त संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे मोर एक नया व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन अच्छा हो, स्वस्थ हो और मस्त हो। मैं भी अच्छा हूँ संगवारी हो, मस्त हूँ। त संगवारी हो, आज बजे हे अभी 5, अउ अभी के मौसम ला देखथन संगवारी हो, एकदम बेहतरीन लगत हे। आज के मौसम हे जबरदस्त अउ बेहतरीन लगत हेवे। आप मन के साइड मौसम कैसे हे अभी के अउ आज के, आप मन कमेंट जरूर करहू संगवारी हो। त अभी आप मन मोर कंटिन्यू बने रहो और हमन आज के व्लॉग ला अपन स्टार्ट करथन संगवारी हो। त अभी तो कुछ नहीं करत हन वैसे, शाम कन 5 बजे हेवे। अउ आज अभी देखथन हमर नानी का करत हे। त हमर नानी करत हे संगवारी हो कचरा बिनई के काम। त देख सकत हो आप मन हा, कटहल के पत्ता ह ना पूरा सुखा गे हेवे, अउ ओला झर्रावत हे, उही पत्ता मन ला बिनत जात हे संगवारी हो। भयंकर अकन कटहल फरे रहिस हे हमर घर में, त सबो कटहल ह ना झर गे हे। अब तई बचे हेवे, अब थोड़ा बहुत बचे हे, पेड़ मन सुखत हेवे। अउ अभी एक ठन अउ छोटे से दे कटहल के पेड़ बोआत हे संगवारी हो हमर घर। अब ए भी बेचारा मस्त बड़े जन हो जाए, फिर अउ खाबो अगले साल। अउ आप मन ला भी चाहिए होही त मोला कमेंट कर दू संगवारी हो। त संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। त संगवारी हो, अभी हे ना शाम, हमर घर मंदिर हे त ओकर पानी, अभी पानी लेके आवत हो, ओमे पोछा वगैरह करहूँ संगवारी हो। त अभी लेके आथन हमन पोछा कपड़ा ला, वहाँ पे रखा हवे, दिखत नहीं रहिस हवे। संगवारी हो, ये दे हमर मंदिर। संगवारी हो, अभी झड़ाई हो गए हे, काबर कि झाड़ू से नहीं झाड़े जाए, एक ऐसे कपड़ा से ही झाड़े जाथे। अब हमन ह ना पोछा करथन। संगवारी हो, अभी बुझा गे हे, ते मोर नानी फूक के जलावत हे। बने फूक ना हो। एक, दो। नहीं जला संगवारी हो, करहा धुआं धुआं लग गे मोला। अरे फिर से हम कागज डाल के डला ना, कागज में जलही ओहा। हाँ, यही कागज ला जला। माचिस तो। हाँ, इसने जला, जलही। नहीं जलिस। तो संगवारी हो, नहीं जला तो हाँ, फिर से अभी जलात मोर नानी हा, ओकर जो मेहनत हे वो मुकाम तक लाही। अउ संगवारी हो, त आप मन हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। अउ आप मन जो थंबनेल में देखे हो, तेला मैं अभी दिखाना चाहत हूँ आप मन ला। हमर नानी के मेहनत ह सफलता ला दिस हवे। देखो, जल गे हे आगी ह। वेल डन नानी, वेल डन। तो संगवारी हो, आप मन के बीच कुछ मैं लाने वाला रहे हो कि मोर नानी ह मोला गिफ्ट करे हे मोबाइल। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, एदे मोर नानी ह धरे हे गिफ्ट ला। देखो, त इही हरे संगवारी हो, मोर नानी दे हे मोला मोबाइल गिफ्ट करे हेवे। त संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस मोबाइल? अउ आप मन देख सकत हो मोबाइल के का नाम हेवे। मोबाइल के नाम हे जियो फोन नेक्स्ट हरे संगवारी हो। अउ जेकर से मैं हा वीडियो बनात हूँ, अउ आज नया मोबाइल से ही वीडियो ब्लॉगिंग करे हूँ संगवारी हो। तेकर अंदर अभी खाली हेवे अउ मोबाइल ला मैं हाथ में धरे हूँ संगवारी हो। त नानी, thank you, धन्यवाद मोला मोबाइल दे बर। दूर घुस रहे। Oh my God! Wow! तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे मोर नया मोबाइल, अउ एकर जो कैमरा क्वालिटी बहुत ही जबरदस्त हवे। अरे हो, आज मोबाइल लेके खुशी में हमर घर बनत हे कुकरी साग। त त संगवारी हो, आप मन कौन कौन खाथो नॉनवेज, आप मन मोला कमेंट जरूर करहू। अउ संगवारी हो, आप मन ला मिलथन हमन अपन नेक्स्ट व्लॉग में। त संगवारी हो, अब इही नया मोबाइल से व्लॉगिंग करहूँ मैं हा, अउ आप मन बताहू कि एकर कैमरा क्वालिटी कैसे हे संगवारी हो। त आप मन ला मिलथन अगले व्लॉग में। धन्यवाद संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।